अस्सलाम वालेकुम मैंने टाटो गोब्रो परो आज सबक पॉलीथीन अत मन लफज बोन सबकस मज अशरफुल मखलूकात जख युब अपनाउन पॉलीथीन निंद्र हद तो माहौल वो क्या इमन लफज यथ मज तमन पे सबक आमुत लेखन इमन लफजन पे यानी यथ मज इमन मुतलिक कत सब्जेक्ट बारस मन यह सबक दि अल्लाह तालाहन बनो इंसान अशरफुल मखलूकात युस जन इंसान यह बरी ताला सुन बनोमुत सो शख्स यह दुनिया पे बनवित थोमुत ताकि सह कर सह कर जान कम यम सतन बाकी ते हेचन करन बाकी ते वुचन दाचन वो क्या यानी तथ पे पकान यह जमीन आब हवा जानवर जंगल सोरे कह युंद फायद तो आराम बापत यानी युम जन जमीन आब हवा जानवर जंगल सारी तो युंद फायद सह तुल तो कुस तुल अशरफुल मखलूकात यम इंसान यम जन यथ जमीनस पे अत जमीनस मज यम कैसा फायद बरी तलन सत तमन हूं फायद तुलन यम कह चीज यथ जमीनस पे हिसाब किताब जमीनस पे तिहुंद फायद तुलने खतर कोर यह पौध इंसानस दितुन सोचनुक तो समझनुक ताकत इस इंसान अमिस दितुन यह ताकत कि सह सोचान तो पत समझान तह यह जमीन दिसनस युथ सह लस बस जमीन कम खतर दिसनस सह बस अत पे सह बन जिंदगी अत पे बे दोप वोपदावी मुख्तलिफ फल बे कमाय सह मुख्तलिफ किस्मन हंद फल ते फसल ते तो सब्जी यह अत पे तो यमन सारे नियामचन हूं तुल फायद तो यमन पे रोज यह कमाय तो पत तुल इन चीजन हूं फायद कित तुल फायद तो बन रब सुन शुक्र गुजार तो रोज बरी तला सुन शुक्र अदा करान बेशक कोर अम इंसानन कुदरत कन शाहकारन हुंद पर्दफाश दपान युस जन बरी तलान नामज दिसमज अत मज शक कि अम इंसान क्या कोर यह सोरे नोन कि कत चीजस मन कित हेक बह फायद तुल तो जरिए तोरन पैदा बेशक कोर अम इंसानन कुदरत कन शाहकारन हुंद पर्दफाश जून तो तारकन पे खोद युस जन जून या तारक यमन पे वोत इंसान नई चीज कर ईजाद नई चीज बनवन मुहलिक बेमारन कोड़न इलाज यम जन खतरनाक बेमार तिहुंद इलाज तोर अम तैयार किस गस दूर तो हथियार ते बन तो बे बन मुख्तलिफ किस्मन हंद हथियार तमो सारी दुनिया क्या बल्कि जून तो आफताब ताम हेकन नीस तो नाबूद सपदित यम सतन दुनियास मज यम जन मुहलिक हथियार या बेमार या वगैरह चीज तम सि जून पे वत तो खुदा न खास बे नाबूद तमो चीजों सर यम जन अकल तो समझन सनाए तो यम ज़ालिम अत पन माहौल तो यम ज़ालिम अथ पन माहौल तो यह जमीन ओलूद करनस प्रथ सात तैयार आसान दपान यम नफर यम चीज बनविक अमो सत्या गो अमो सो यह माहौल सोन तर्वनाय ओलूद तो बे क्या गई प्रथ सात तैयार आसान यानी यम प्रथ कुन विज यम हिसाब करान तो रोजान ती जन गो सोन आब युस बेमारन ठीक तो निंद्र हतन
وۄزناوان اوس یعنی یُس زن یہِ آب چٮ۪نہٕ خٲطرٕ اوس بٮ۪مار ٹھیٖک گژھنہٕ خٲطرٕ اوس یا بیٚیہِ کانٛہہ چیٖز اوس أمۍ بٔرِتھ تعالیٰ ہن اَسہِ دیُتمُت تہٕ نیٚنٛدرِ ہَتٮ۪ن یُس وۄزناوان اوس یا نیٚنٛدرِ ہَتٮ۪ن اوس سُہ ہُشار کران چھِ وۄنۍ تیوٗت اولوٗد گٔمٕتۍ تِم چیٖز چھِ وٕنکیٚنس تیٖتیٛاہ خراب گٔمٕتۍ تیٖتیٛاہ گٔمٕتۍ ناصاف تیٖتیٛاہ گٔمٕتۍ چھِ مُشکِلس منٛز زِ یہِ چھُ اَڑٮ۪ن دَرٮ۪ن بٮ۪مار کران یِم زن أرۍ دٔرۍ تہِ آسان چھِ تہٕ یِم لُکھ گژھان چھِ اَمہِ سۭتۍ بٮ۪مار چھِنہ تِکیٛازِ اَسہِ ییٚتہِ کُنہِ کانٛہہ گنٛدگی مٔکرِ یار یا بدرو یا پالیٖتھیٖن اَتھِ چھُ یِوان أسۍ چھِ أتھۍ آبس منٛز دٲرِتھ دِوان یعنی اَسہِ یُس یہِ کانٛہہ گنٛدگی ہُنٛد چیٖز آسہِ أسۍ تُلان چھِ یہِ چیٖز یا لِفاف چھِ وغیرہ چیٖز چھِ دِوان چھِ أتھۍ گنٛدگی چھِ دِوان چھِ أتھۍ آبس منٛز دٲرِتھ یُس سُہ آب سانہِ زندگی ہُنٛد کیٛاہ بٲیِس اوس یِہوے چھِ کران أسۍ خراب تہٕ سورُے آب تیوٗت اولوٗد بناوان چھِ اولوٗد أسۍ کراوان چھِ أسۍ ناصاف زِ اَمہِ سۭتۍ چھُ سٲنِس ماحولس تہٕ صحتس سخ زکھ واتان پتہٕ چھُ سون یُس صحت آسان چھُ تہٕ سون یُس ماحول آسان چھُ تتھ چھُ واتان زکھ تتھ چھُ واتان چھُ نۄقصان یِتھے کٔنۍ کوٚر اَسہِ پنٕنیو اتھو پنُن ہوا تہِ تیوٗت اولوٗد زِ شاہ کھالُن بنیو مُشکِل اَمہِ حساب یعنی أتھۍ حسابس منٛز گوٚو اَسہِ یہِ کار تہِ پننیو اتھو سۭتۍ بٔنِتھ کہِ یُس زن ہوا چٮ۪وان ٲسۍ أسۍ ییٚمہِ سۭتۍ سٲنۍ زندگی ٲس مُنحصر یہِ کوٚر اَسہِ تیوٗتاہ اولوٗد یہِ کوٚر اَسہِ تیوٗتاہ خراب ناصاف کہِ اَسہِ گژھان چھُ آزٕ شاہ کھالُن والُن بڑٕ مُشکِل تہٕ اگر یِتھے کٔنۍ اولوٗدگی ہٕنٛدۍ سامان ہُران روٗدۍ اگر یِم سامان روٗدۍ یِتھے کٔنۍ یعنی یِمو سۭتۍ یہِ سون ماحول خراب گژھان چھُ یِم روٗدۍ دۄہ کھۄتہٕ دۄہ زیادَے گژھان یِم چیٖز سُہ وقت چھُنہٕ تیٚلہِ چھُنہٕ سُہ وقت تہِ دوٗر کینٛہہ ییٚلہِ اللہ تعالیٰ سٕنٛزِ اَتھ زٔمیٖنہِ پٮ۪ٹھ زِندٕ روزُن نہ صرف مُشکِل گژھِ بلکہِ نامُمکِن تہِ بنہِ تہٕ یعنی سُہ وقت تہِ واتہِ تیٚلہِ یُس زن سٲنۍ زندگی چھِ یہِ چھِنہٕ مُشکِل گُزارنٕے ییٖژ کینٛہہ بلکہِ اِنسان سُنٛد وجوٗدس منٛز تہِ چھُ یُن بڑٕ مُشکِل تہٕ توے چھُ عبدالاحد آزاد ونان یُس زن عبدالاحد آزاد اوس یہِ اوس بوٚڑ شٲعر گوٚو یہِ چھُ ونان اتھ بارس منٛز یِتھ کٔنۍ کیٛاہ ژٕ اوسُکھ گاٹہٕ جارُک نوٗر ژےٚ لوگُتھ نار انسانو اے انسان ژٕ ہسا اوسُکھ انہِ گٹُک یُس زن انہِ گوٚٹ چھُ اتھ منٛز اوسُکھ ژٕ اکھ نوٗر اکھ کوٚرمُت بٔرِتھ تعالیٰ ہن پٲدٕ مگر ژےٚ لوگُتھ نار انسانو ژٕ بنیوکھ نار ژٕ بنیوکھ امہِ خٲطرٕ زہر باد ژٕ بنیوکھ امہِ خٲطرٕ اکھ سُہ رُکُن ییٚمہِ سۭتۍ یہِ گاٹہٕ جار ختم گوٚو کٔرِتھ انسٲنیت بدنام ہا بے آر انسانو ژےٚ ہسا کٔرٕتھ یہِ انسٲنیت یُس زن ٲس بدنام کٔرٕتھ یُس انسانس اندر انسٲنیت ٲس انسانس اندر یُس پہچان ٲس سۄ ہسا کوٚرُتھ ژےٚ کیٛاہ بدنام ژٕ کوٗتاہ بے آر چھُکھ ژٕ کوٗتاہ بے رحم چھُکھ ییٚتٮ۪ن کرو أسۍ پالیٖتھیٖن متعلق کتھ یتھ منٛز چھِ اسہِ پالیٖتھیٖنس متعلق کتھ کرٕنۍ ییٚمیُک ورتاو دۄہ کھۄتہٕ دۄہ درُس عالمہٕ باپتھ پریشٲنی پٲدٕ کران چھُ یعنی ییٚتہِ وٕنکیٚنس چھِ أسۍ پران پالیٖتھیٖن تہٕ اتھ منٛز چھِ اسہِ أتھۍ متعلق کتھ کرٕنۍ یُس زن کیٛاہ کران چھُ دۄہ کھۄتہٕ دۄہ پریشٲنی پٲدٕ أکِس انسان سٕنٛدِ خٲطرٕ یُس انسان أمۍ شخص أمۍ بٔری تعالیٰ ہن سوزاو یہِ یعنی ییٖژاہ نعمت کرینس عطا تہٕ تمہِ خٲطرٕ سوزان مگر ییٚمۍ انسان کٔر کٲم یہِ چھُ أکِس بیٚیِس انسان یا پننہِ خٲطرٕ تہِ واریاہ پٲدٕ پریشٲنی کران تِکیٛازِ نہ چھُ یہِ زٔمیٖنس منٛز ہۄژان تہٕ نہ گلان یعنی أمۍ بنوو سُہ چیٖز یہِ پالیٖتھیٖن یعنی لِفاف یہِ چھُ اگر زٔمیٖنس تل تہِ تراوو یہِ چھُنہٕ ہۄژان تہِ کینٛہہ نہ چھُ یہِ گلان نہ میٚژِ سۭتۍ شرٛپان تہٕ نہ چھُ یہِ میٚژِ سۭتۍ رلان تہٕ نہ چھُ دزان تہٕ نہ چھُ یہِ دزٲنی أسۍ چھِ بازرٕ
चीज मूल हेवान बाजार अनान चीज वीज क्या चीज हाँ बामे सो सब्जी या सलाद सन तथ मन सब्जी सन तथ सो सब्जी सन या सलाद सन या मेव सन हाँ हुजरी या नल पलो आसन यानी होजरी सन या पलो नल थाने खतर सन यम सारी चीज यम न मुख्तलिफ कस्म के पॉलीथीन बैगन या लिफाफन मज गर अनान तो करान कम जैसे लिफाफा अनान बरान अथ मज हाँ सो पलव सन सो खेन चेन कह चीज अनान यम लिफाफन मज तो बरान अमन मज ठीक हाँ तुलान अथस मज वातान घर वतित यम पॉलीथीन ठेल या लिफाफ नबर दारि दिवान व अगर अने आसे मगर करान कम यो अत मज तस गरस अंदर इस्तेमाल करान तो यह ठेल यह दुत नबर दरित गरों मज नेरन वोल सोरी ोट हुरियोमुत खेन चेन पलो जचे शिस्तर खंजे प्लास्टिक चीज तस नबर दारि दिवान यानी उस बेकार चीज आसे हाँ सह नबर दिवान दारि छना दिवान उस जरूरत आसान कह क्या करान यम सारी चीज सिवाय प्लास्टिक गलित तो हुचित मेच मज शपान यानी उस प्लास्टिक या मोम यह यत जमीन मज शपान कह यह हुचित हेकान कह यह दजित हेकान कह बाकी चीज यम तुम शपान तुम गलान तुम खत्म गसान कत जमीन मज शिस्तर खंजन खाई लगान यम जन शिस्तर खंज दिवान दर तिमन खाई लगान अमा पोज पॉलीथीन ठेल यमन आम पे मोम जाम या प्लास्टिक वनान यम जन पॉलीथीन आसान यत वनान मोम जाम हाँ या प्लास्टिक वनान हाँ छिन गलान यम गलान कह या होचान तन कह सहल दजान न सहल दजान न दजान अगर दजन अगर यम दजान तेल तुथ दह पैदा करान यानी जालन सूता दह क्राट वतान अंद पकिस मज रोजान वाजन जू जन हंद बापत सठा मुजिर तो जन अंद पक लूक अंद पे जू जत तिमन वातान अमुक दह तो तिहद खतर गसान बड़ मुश्किल तिमन वातान बड़ जर तिमन गसान ददार तिज पॉलीथीन या मोम जाम मुख्तलिफ खेन चेन केन चीजन हंद बापत इस्तेमाल करान यानी यह मोम जाम आसान या पॉलीथीन आसान अत मज आनान मुख्तलिफ चीज हाँ ठेलस मज तो यह करान इस्तेमाल तिम लीड बेस्ड कार्डिनियम नल केमिया सत बनियमत आसान यानी यह जन लेड बेस्ड कार्डिनियम आसान अमी केमियाई माद सत तम बनियमत रुपये तो यानी यम जालन सूता क्राट वतान तूता दह वतान यम जू जतन वातान नुकसान तो तिहद शख खालन वालन गसान बड़ मुश्किल तो अगर तो खालन मगर यह अंदर गसान यह क्राट यम अंदर गसान इंसान जिस्म किस अंदरम हिस्सस गसान नुकसान तो यम सास वतान बाकी बेमार वतान तो गसान बड़ प्रॉब्लम तो अथ बिनहस पे बड़ मुश्किल इंसान माहौल खतर यानी जानवर आसन या इंसान आसन वगैरह चीज आसन तिहद खतर गसान वगैरह कस्म जू आसन तिहद खतर गसान मुश्किल तो वनकस गो यूत हाँ तो आयंद वो बरी तलान अगर जिंदगी तो पारो बाकी हाँ तो बाकी शुक्रिया।